जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपको सब्बो झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी व्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। आज के मौसम हे नॉर्मल, मतलब हल्का घाम अउ हल्का छाँव दोनों होते छे। अउ मैं आए रहे हूँ संगवारी हो, ए दे अभी अपन काम बूता ला खतम करके कपड़ा ला सुखोए बर करके जो धोए रहेन ओला। त मोर पति देव के कपड़ा कल शाम के कचा गे हे, मतलब रात में के। तो ए तो सुखोए रहे हूँ, ए दे ओकर जींस ओकर शर्ट सूख गे, बहुत थोड़ा बचे हवे, सूख जाही थोड़ा देर में। अउ ए दे अउ बाकी जो बचे रहिस ना ओला ए दे जो अभी कचइस तेला ए दे लाए हूँ सुखाए बर करके, ए दे रखा हे, एला भी सुखोहूँ संगवारी हो। तब चलो फिर ये कपड़ा ला मैं हा सुखो लेता हूँ, हवा चलत तबाही, साड़ी पूरा ऐसे उड़त हे एती ओती। चलो संगवारी हो, ये कपड़ा ला मैं सुखो ले। ये दे संगवारी हो, ये मेरन मैं अपन कपड़ा ला सुखाए बर कर दे हूँ। देखो ये दे ढक्कन लगा, वीडियो ला फास्ट कर दे हूँ, तेकर वजह से वैसे जल्दी जल्दी होई संगवारी हो, है ना। तो देखो ये दे कपड़ा वगैरह सुखात हूँ। अभी चाची मन कांचे नहीं है तो कपड़ा कम रहिस हे, तो गैनी मन पूरा खाली रहिस संगवारी हो। तो मैं हा ये दे अपन कपड़ा ला सुखा देव। अउ कल शाम के कचाए हो तो मोर एक साइड में सुखात हे, वो थोड़ा देर में सुखा जही। लत्ता सब तो सुखो डरे संगवारी हो। अब ओखर बाद एदे मैं एती टहलत हव, कैसे आवाज आथे कि कुछ बेचाए ला हे। देखन दे सड़क डहार तो समझ आही संगवारी हो। चलो आप मन ला भी दिखात हव। लगत तो हे माइक के आवाज कि कुछ तो कुछ ना आहे करके बेचाए। ए दे आए हे देखो, ए दे आए हे कुछ बेचाए बर संगवारी हो। देखो ए दे कुछ दिखत हे, लोअर वोअर बोलत हे, कुर्ती उर्ती भी हे लगथे मेरे दे, प्लाजो होही शायद तक। देखहूँ जात हूँ मैं भी हा। तो कोई दीदी देखत हो दे ओ जगह रोकवाए हे, ओहा कुछ आहे बेचाए बर संगवारी हो। आहे तभी कोई कोई आही संगवारी हो, अभी लेवैया ओ मेर पूरा जमा हो जाही। अभी तो हमर गली तक नहीं आए, थोड़ा देर में मैं रही रुक लेत हूँ, तेकर बाद तहन फिर जाहूँ, देखहूँ अगर प्लाजो होही तो अच्छा से। बोलत हे कि कुर्ती प्लाजो हे, लोअर हे, ऐसे करके टी शर्ट वगैरह देखहूँ कुछ मिल जाही त। त अभी तो फिलहाल वही साइड रुके, हमर डहार अभी नहीं आए हे। ए दे रोज के जैसे आज भी मैं लेवत हूँ मौसम के मजा संगवारी हो, चलत हे तबाही। अब भी सुखो दे मोर कपड़ा पूरा उड़ियावत हे, मोर जाए के बाद ये कपड़ा कहाँ जाही पता नहीं, उड़ा के। अब भी सुखो है अभी ये दे, और उड़ा भग जाही ऐसे लगत हो तो। हवा बहुत है ना, हवा तेज चलत संगवारी हो, तेकर वजह से। त संगवारी हो, कैसे हो आप सब्बो झन, कमेंट करके मोला जरूर बताहू, है ना। हमन तो मस्त हन, देखते छो आप मन, हमन जैसे वीडियो में हन वैसी नॉर्मली। मैं सुबह के वीडियो अपन नहीं बना पाऊँ संगवारी हो, काबर कि उतना टाइम जल्दी जल्दी होथे खाना उना बनाए बर, ओखर काम में जाए बर, ओला ऑफिस जाए बर, अपन दुकान जाए बर, ओला लेट होत रहिथे। जल्दीबाजी में वीडियो नहीं बनाऊँ संगवारी हो, जो बनात हूँ मस्त, मतलब खाली होके, फ्री होके आप मन बर समय निकाल के ही बनात हूँ। अउ संडे के दिन तो वो भी रहिथे, है ना, मोर पति देव भी रहिथे ब्लॉग में, देखे हो संगवारी हो। अउ बाकी दिन नहीं रह पावे। अउ मैं कुछ कुछ समय, मतलब कल तो ले ले रहे हूँ ओला, जाए के समय नहीं बनात रहे उतना टाइम एक भी दिन, लेकिन अचानक से वो हा अच्छा जाए के समय में अपन गाड़ी ल धर ली, तो चलो मैं भी थोड़ा कुछ बना लेत हूँ करके अपन काम में जाए के बेरा होशियार अपन गाड़ी ल धोवत रहिस हे। ये तो भारी उड़ियावत कपड़ा मन संगवारी हो, रही धन नहीं ते। ओ दे साइड आगे का, तो हमर गली में कब जाही, ये साइड आगे हो हा, दिखत नहीं है। ये छत के नीचे अउ एक ठो छत घर है, तेकर वजह से सीधा सड़क रहिती त दिखती संगवारी हो। सो जैसे घूम के आही लगथे, हमर गली नहीं गिस हे, कोई नहीं निकले होही हमर मोहल्ला के मन, सब मन घर अंदर होही, तेकर वजह से हमर गली साइड त नहीं गिस संगवारी हो। ऐसे कोई निकले रहिथे, जाथे बुलाथे उलाथे त देखथे त। तो पता नहीं वो आही कि नहीं आही हमर साइड, तब लूहूँ मैं तो वहाँ गली में है, दूसरे वाले गली में। ओती कहाँ जात बनही। लेकर जाइए, लोटा लेकर जाइए, झारा लेकर जाइए, चम्मच लेकर जाइए, चाय छन्नी लेकर जाइए और छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चों के लिए खिलौना लेकर जाइए और चाय कप लेकर जाइए और नाश्ता प्लेट और साबुन डब्बा लेकर जाइए। ये कैसे मेरा बात के कितना देला? ज्यादा हो गया वजन है का बैग के? कहाँ जावत? स्कूल ले आज तक। मंदिर में ताला लग गई। मैंने चिल्लात रही, ताला लगा दे बुआ, इसे की। है। अच्छा। तो घर जान वो। के किलो? अच्छा, देवे ना? हाँ, बंद करना है लाइट ला। ए दे हे, चाबी दे हरे। लाइट ला बंद कर और गेट ला लगा, लगा। लाइट हो गई बंद। मंदिर बंद करना है, मंदिर बंद। अच्छा, अपन बहिनी ला। नहीं, लगा देती था। लेस से खिसकथे। बड़ी माँ मोर से नहीं खिसकत हे। नहीं लगा? अबे गैस पास नहीं आती। अच्छा, खसका फेर लेंगे तब नहीं। देखो, आगे है, थोड़ा सा बची है, दे।